चलन देखमा मुई केनता घरोई जिनिस के बनानी खासी उषो तुलसी पतर भेजरी फूल के धुई धुआ करी मुई रखी नहीं थी और तार संगे मते दरकार थिला देसी गायर घी के मुई 1-1.5 चामच नेनी आउ अंगरा ने बसाई देनी आउ घी टिके तपी गला परे तापरे सेने पकई देनी तुलसी पतर और भेजरी फूल पकालाटा के मझी मझी ने भाजी भाजी दउथिबे नहले तलाडू करी पुड़ी जिबा आउ टिके भाजला परे सेटा पुड़ा हेगिरी सब घी संगे मिसी जिबा ताके ओल्हे नेबे आउ ठंडा करी देबे तापरे रेडी हे जिबा हमर घी पुड़ा जेनटा की भेजरी फूल तुलसी पतर आ घी पुड़ा काची सिरप जगह थरे ई सब प्राकृतिक जिनिस के व्यवहार करी देखुन निहाती भावे उपकार पाई पारबे। वीडियोटा भल लागला बोले लाइक शेयर कमेंट फॉलो कर नेबे। यूट्यूब रे देखुचन बोले मोर चैनल के सब्सक्राइब कर दे।